और गीत हमार आइल बा भैया। हाँ हमार एगो नया गीत रिलीज भइला, आजे रिलीज भइला। भाव बा नेताजी शेरू हमारे वो गीत रिलीज भइला। सात बचन तू पियावा के आया हवा हमर निभइला कि सात बचन तू पियावा के आया हवा हमर निभइला कि जानू जइहा जब ससुरवा लोरवा जन गिरई। हमू गा देता जी भाई। कि सात बचन तू पियावा के हरे रखवा हमर निभइहा कि जानू जइहा जब ससुरवा लोरवा जन गिरई। लेकिन जब राजा भैया गा दिया जाए, लेकिन हमने के मुंडन संस्कार में आइल बने जा देखो गीत और तो बनता कि बधैया बाजे जना उपलक्ष्य में आइल बने जा वो गीत तो कहीं के चाहिए। और अतुल भैया के सुपुत्र और सुपुत्री खातिर हमने के ढेरों सारा शुभकामना देता नहीं जा। और जोना तरह से आज पूरा माहौल सजल बा, ए माहौल गाते कि बधैया बाजे अरे आज अंगनैया बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे बधैया तो बधैया बाजे आज अंगनैया बधैया बाजे आज अंगनैया बधैया बाजे आज बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे बधैया। और एक बार भैया देखिए हमने के अतुल भैया के दरवाजा पे सब लोग उपस्थित बाने और ये मुंडन संस्कार में सब लोग उपस्थित बाने। और अंकुश हम ही चाहब कि आप सब हमने खातिर ना वो दोनों बच्चन खातिर एक हाथ ऊपर करके और आशीर्वाद और दोनों एने ओने पार्टी नहीं के भैया, सब लोग दोनों हाथ उठा दे भैया। जितना लोग उपस्थित बानी सारे लोग दोनों हाथ ऊपर कर देंगे और जो लोग मंच पे उपस्थित हैं आप लोग भी दोनों हाथों को उठाएंगे भैया। और सारे लोगों को मिलके आशीर्वाद देना है कि बधैया बाजे आज अंगनैया बधैया बाजे आज अंगनैया बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे आज अंगनैया बधैया बाजे आज अंगनैया बधैया बाजे आज अंगनैया।
लड़का के चाचा जी और भैया अतुल राय भैया के मित्र सानू राय भैया की तरफ से सोनू राय भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार। बाबू हाँ कि लड़का के चाचा जी सोना लुटा लड़का के चाचा जी सोना लुटा आज सोना लुटावे हो चाली लुटावे हो सोना लुटावे हो चाली लुटावे। लड़का के चाचा जी लड़का के चाचा जी चाचा जी लड़का के चाचा जी या लुटावे कि आज रे शुभ घड़ी आइल समैया आज शुभ घड़ी आज के समैया बधैया बाजे आज अंगनैया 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 बधैया बाजे कि आज अंगनैया बधैया बाजे। साथे साथे एगो और गीत भैया भैया हेलो